पहले के मेहरारू में आज के मेहरारू में बड़ा अंतर बा। जैसे मेहरारू कहेली सन, काकी ए काकी का करतनी जी, त काकी कहियन आवा हो आवा बैठ। काकी का करतनी जे पतोहा कहाँ बाड़ी, त काकी कहियन देखबू हो पतोहा सुतल हो घर में। तो मेहरारू कही काहे जी कुछ भइल बा का, जान त नहीं खू नवरातन भूखल बाड़ी वैसे सुतल हो घर में। तो मेहरारू कही तो नवरातन भूखल बाड़ी काम उम ना करी है। काकी कहियन हमनी के जोगवा बनवले बाड़ू हो, एगो पहले के व्रत हमनी के करते जा कि कुटबो करम जा पीसबो करम जा और मरद सलाद खइबो करम जा, लेकिन तबो व्रत कोई ना छूटत रहल। आजकल के तो मेहरारू बाईसन साझा कूलर फ्रिज लगा के सुत जाते से घर में। दादा दादा कहे के बा फिर सु मेहरारू कही कि ये काकी रउआ नहीं की भूखल, तो काकी कहियन देखबू हम परे साल कोई बन कर देनी। फिर सु मेहरारू कही काहे ये काकी, तो काकी कहियन देखबू खुआइया हमारा बहुत सिर ना हो रहा है। जब घर में बियाह शादी पड़ल तो मेहरारू गीत गावली से केना गावली सन, बड़ा सुंदर गीतिया गावली सन कि गाई के गोबरे महादेव आंगना लिपाई गजमतिया हो महादेव चौका पुराई त सुनिए शिव शिव के दोहाई सुनिए शिव शिव के दोहाई। और मेहरारू कहली सन कि के दिहले गैया रे भैंसिया के देले धेनु गाई के दिहले आपन धियावा अंगूरी धाराई सुनिए शिव शिव के दोहाई। और मेहरारू गावली पापा दिहले गैया रे भैंसिया भैया धेनु गाई आमा दिहलिया पन धियावा अंगूरी धारा।